अब सकरात आ गइल बा। सकरात आ गइल बा तो सकरात में सब कोई अपना अपना बेटी के लाई चिउरा सब कुछ भेजता लोग, सब लोग क के आ का करता लोग कि ससुर के सास के कपड़ा अपना बेटी के दामाद के भेज देता, नाती नतनी रहता तवना के। आ गोतनी दियादिन के लोग सब लोग ना भेजता लोग, तो ई से गोतनी दियादिन के तो मन कुढ़ जाता कि देखो ना आइल बा तो का होखे के बा, आइल बा तो उन करे खातिर आइल बा, थोड़ा बहुत लाई चिउरा सवन करनी गल बा, लोग गोतनी दियादिन खाता लोग। तो अब गोतनी लोग के ई सोचे के चाही कि हमर बाप मतारी अगर भेजी तो हमारो बेटी अथी बात सब जय गोतनी जे रहता 1 गो 2 गो 3 गो 4 गो, तो सब कोई के माई बाप भेजाई तो सब कोई खातिर घर भर के कपड़ा तो बनू जाके सब लोग कह के भाई हमार गोतनी बड़ बाड़ी चाहे छोट बाड़ी उनका घरे से हमरा आवेला, तू भेजिए मम्मी साड़ी। तो का करी लोग गोतनी लोग के अब आजकल काम बा कि एने कारी बैठ के फुसुर फुसुर करी लोग, ओने कारी क के फुसुर फुसुर करी लोग, ओने शिकायत करी लोग, ओने शिकायत करी लोग। अब तो सास बा लोग बेचारी लोग के दिमाग चेंज हो जाता, केकार बात सुनी, बड़की के बात सुनी कि छोटकी के बात सुनी कि कवना का सास से कही लोग, अपना गोतनी बतियाई लोग, जेकरा नैहर से आए रही ओकरा विरोधी बने लगी लोग, एने लड़ाई ओने झगड़ा। तब अब जाना कि जेकरा नैहर से आए रहे उ सोची अरे बाप रे कहाँ से सामान आए रे दादा कि ये तना हमरा दुश्मनी होता टे, ऐसे माई नाहिए भेजते तो ठीक रख। तो लोग का करेला मना कर देवेला मत माई भेजी है, लेकिन घर में झगड़ा नत लगई है, लाइक मत भेजिए लेकिन झगड़ा नत लागो। माई भेजले बारू जब से साड़ी कपड़ा सब हम वरा के गोतनी जेठानी देवरानी सब लोग हमरा रोहल मुश्किल क देले बा लोग। अब तो माई भी कन्फ्यूजन में हो जाता रही सकरात में, अब हम का करी कि घर भर ला कपड़ा भेजी, अब रही पैसा तब न घर भर के जाई, या ना रही तो कहाँ से जाई। माई के ही में चालाकी बा कि ना बेटी आवे तो ओकरे का साड़ी दे दी आ ओकरा बुढ़िया के खाली कपड़ा दे दी कि बूढ़ पुरानिया बाड़ी तो फायदा में रही 2 गो 4 गो जय गो बेटी जय गो पतो रही सबके नैहर से आई तो सास तनी पेनियन फायदा में चली आ बेटी जाए तो कपड़ा देवी आ ना पैसा होके तो घर भर के भेजी आ ना होके तो का करी कि खाली खाही वाला सामान लाई चिउरा तिलकुट भेज दी बस, तौने में सब लोग खुश हो जाई। जय सकरात अब तो आइए गल बा, हमनी के दही चिउरा कहिए खाए के बा 15 तारीख के, आ कुल देवी के खिचड़ी चढ़ी 15 तारीख के। आ का करम लगनो कि सकरात के सब लोग के हम कहतनी 4 दाना अगर गंगा जी